दव पैरी जम्मो संगी बगरिन। चाड़े लाइव बरना की चिहुट ननके। अमर उराँव दव पैरी। सुषमा टोप्पो दव पैरी। चाड़े चाड़े लाइव बरकी इन्ना मिक्सिंग मेन्ता संगी बगरो। लिटिल आयुष दव पैरी। अनिमा टोप्पो दव पैरी। नाम इन्ना मिक्सिंग मेन्ता संगी बगरो जे 30-40 गो रई। रीमा एक्का दव पैरी। नीलिमा टोप्पो दव पैरी। तो गुचा संगी बगरो, इन्ना ता नाम मेन्ता रई से ओरे नन्दत है मला। बेड़ा हूँ मंजा केरा, बग्गे देरी गुट्ठी नमक मल्ला नन्ना। मिक्सिंग मेन्ता संगी बगरो 30 से 40 गो रई। जे कि नाम 1 घंटा नू मुंजना गही चिहुट ननोत। प्रकाश उराँव दव पैरी। तो गुचा नाम ओरे नन्दत, बग्गे देरी मल नन्ते हुए। तिग्गा दव पैरी, आदि चलते बादन चाँड़े चाँड़े चिल बरा नीम लाइव फिर मुंजना मुंजना बेड़ा नू अंड़सदर। गुचा। नम्है 12 नंबर रई संगी बगरो, सुमंती दव पैरी, 12 नंबर रई। अंजलन तंग्यो तम्बस चोन्हा ती एन्देर नामे बआ लगियर। अंजलन तंग्यो तम्बस चोन्हा ती एन्देर नामे बआ लगियर। मंजू, अंजू, संजू, कंजू। नंदमणि कुमारी दव पैरी। उतारा ननके। इबड़त नम्है प्रैक्टिस मना लगी संगी बगरो। एक बार मैं चार बार एन बरचका रअदन, लेकिन फिर भी अंजेला ती निम्है चार पाँच गो क्वेश्चन बना सके संगी बगरो। इदा बग्गे इम्पोर्टेंट रई। तो अंजू निम्है उतारा बरआ लगी एरालदन एन। मुकेश उराँव दव पैरी। अंजेलन तंग्यो तम्बस चोन्हा ती एन्देर नामे बआ लगियर। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, अंजू मनो कालो, B मनो कालो, जे कि निम्है जमुर ही मानिम उतारा बरआ लगी है मला। इदी ती चार पाँच गो मेन्ता बनो संगी बगरो, अदी चड्डे भी एन इदिन एक बार मा कै बार बचता चिअर करदन एन। तो अदिन अंजू बआ लगियर, अकय दव मानिम उतारा बरचा निम्है। अन्नेम 13 नंबर एरदत, पेड़े अरा लम्बू एड़ो सन्नी तिम अंजेलन टूड़ता बचता की एन्दरा तुंगुल एरा लगियर। एन्दरा एरा लगियर। तो मा मतलब अबड़र एन्दरा एरा लगियर। मुंगुल, कुंगुल, तुंगुल, तुलुंग। 13 नंबर गे एन्दरा उतारा मनो कालो कमेंट ना। पेड़े अरा लम्बो एड़ो सन्नी तिम अंजेलन टूड़ता बचता गे एन्दरा एरा लगियर। मुंगुल, कुंगुल, तुंगुल, तुलुंग। तो 13 ही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नन्ना रई C। अकय दव नीम जमुर ही निम्है मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। और निमन एरा के बआ ओंगदन एम कि नीम होरमर कमिया रअदर, काहे कि कमिया आलर गे हुरमी रई, है मला। नुंगुल, 13 ही, तो 13 ही मानिम उतारा मनो कालो C, तुंगुल, काहे कि एन्देर गे कमिया आलर गे हुरमी रई, कुड़िया आलर गे एन्दरा हूँ मल्ला। तो नीम कमिया रअदर, निम्हा गे हुरमी रई, सवाल आंसर हुरमी निम्हा गे पता रई। अन्नेम नाम गुचा 14 नंबर एरदत। अंजेलन राँची नू उइयर होले आद एका लूर कुड़िया नू टूड़ा बचआ लगिया। अंजेलन राँची नू उइयर होले आद एका लूर कुड़िया नू टूड़ा बचआ लगिया। बिशप स्कूल, लोरेंटो कॉन्वेंट, संत लेवियस और उर्सलाइन। अलमोन कुजूर दव पैरी उतारा ननके। अंजेलन राँची नू उइयर होले आद एका लूर कुड़िया नू टूड़ा बचआ लगिया। लोरेंटो उतारा बरआ लगी एरा लगदन एन। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, लोरेंटो कॉन्वेंट, है मा, जे निम्है जम्मोर ही मानिम उतारा बरआ लगी, नेखय भी अतरा इतरा मल काला लगी उतारा, है मला, नेखय भी अतरा इतरा उतारा मल काला लगी, अकय दव निम्है जम्मोर ही मानिम उतारा बरआ लगी, नेखय दिम कम से कम D या C एन्ने बरना चाहिए, लेकिन नेखय भी अतरा इतरा उतारा मल काला लगी, अकय दव मानिम निम्है मुरुख दव तैयारी रई। अन्नेम नाम एरदत गुचा 15 नंबर एरदत। पेंड़े अरा लम्बुस गही एवंदा गोटंग ख़द्दर राचर या रानर। पेंड़े अरा लम्बुस गही एवंदा गोटंग ख़द्दर रानर। ऑप्शन रई मून्द, एंड़, ओन्द, नाख। पेंड़े अरा लम्बुस गही एवंदा गोटंग ख़द्दर रानर। मून्द, एंड़, ओन्द, नाख। उतारा नना अकय दव लग्गी कि निम्है नेखय हूँ मेन्ता एकतरा भी ओन्टा दुगो भी मल घसकरी, है मला, जैसे नेखय दिम B, नेखय दिम C। आदिम बअदन संगी बगरो जितना प्रैक्टिस ननोर उतना दव मनो, जे कि निम्है एरा होरमी प्रैक्टिस की फल इसन बरआ हेलरकी रई। नेखय हूँ नन्ना उतारा मल्ला, होरमर ही मानिम उतारा बरआ लगी और अदिन भी मानिम रई C। इदी गही उतारा मनो कालो C, एवंदा ख़द्दर रहचा, तो ओन्टे एकला रहचा, अंजेला खली रहचा, एकलौती बेटी रहचा। नवीन भगत, जय धर्मे। अन्नेम गुचा 16 नंबर एरदत नाम, अंजेलन तंग्यो तम्बर एका अड्डा गुसन एरनर। अंजेलन तंग्यो तम्बर एका अड्डा गुसन एरनर। फिरायालाल चौक गुसन, बिरसा चौक गुसन, रातू चौक गुसन, काटा टोली चौक गुसन। तो 16 नंबर ही मानिम उतारा कमेंट नना संगी बगरो। अंजेलन तंग्यो तम्बर एका अड्डा गुसन एरनर। फिरायालाल चौक गुसन, बिरसा चौक गुसन, रातू चौक गुसन, काटा टोली चौक गुसन। अकय दव मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। अंजेलन तंग्यो तम्बर एका अड्डा गुसन एरनर, तो अदिन फिरायालाल चौक गुसन एरनर, जे कि निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरचा, A बरचा केरा फिरायालाल चौक, है मला, जम्मुर गही मानिम उतारा बरचा अकय दव। अन्नेम नाम 17 नंबर एरदत, लम्बुस एन्देर नलख नना लगियस, लम्बुस एन्देर नलख नना लगियस, मास्टर, चपरासी, व्यापारी। 17 नंबर की उतारा नना संगी बगरो, 17 नंबर की नना, लम्बुस एन्देर नलख नना लगियस, मास्टर, चपरासी, चौकीदार, व्यापारी। जूली कुमारी दव पैरी, तो लम्बुस एन्देर नलख नना लगियस, तो अकय दव निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी, नेखय भी ओन्टा हूँ, अक्कुन जता मेन्ता नेखय भी ओन्टा हूँ मल एका तरम घसकर की नमा, होरमर गही मानिम उतारा रई कि लम्बुस एन्देर नलख नना लगियस, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो C, 17 ही C मनो कालो चौकीदार, जे कि निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम 18 नंबर एरदत, लम्बुस गे चन्दो ढिबा एवंदा ख़क्खरआ लगिया। लम्बुस गे चन्दो ढिबा एवंदा ख़क्खरआ लगिया। एन्दी ओन्द, नखदी ओन्द, मोंदी एंड़, ओंदी ओन्द। तो लम्बुस गे चंदो ढिबा एवंदा ख़क्खरआ लगिया संगी बगरो, एंदी ओन्द, नाखदी ओन्द, मोंदी एंड़ और ओंदी मून्द। 18 नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। लम्बुस गे चंदो ढिबा एवंदा ख़क्खरआ लगिया। अलमन कुजूरस 21 नना हेलरकदस। कमेंट ना संगी बगरो, इय्या तनी कुना निम्है जे हन्ने रई आंसर याद लगल कि ब्रेक लौरा केरा। कमेंट ना, कमेंट ना स्पीड नू। उतारा तो नीम 21 बरआ हेलरकी निम्है एरा हेलरकदन, अगर नमा गे बुझुरना भी रई कुँड़ुख़ गिनती, है मला कुँड़ुख़ काउंटिंग बुझुरना भी रई। तो लम्बुस गे चंदो ढिबा एवंदा ख़क्खरआ लगिया, तो इदी मानिम उतारा A मनो कालो संगी बगरो, एंदी ओन्द ख़क्खरआ लगिया, यानी 21 रुपया दिम ख़क्खरआ लगिया। नम्है कुँड़ुख़ गिनती एकासे रई एरा होआ, ओन्द, एंड़, मून्द, नाख, पंचे, सोय, साय, अख, नाय, दोय। फिर दोय ओन्द, दोय एंड़, दोय मून्द एन्ने रई। फिर अन्नेम एंदी ओन्द, एंदी एंड़, फिर अन्नेम मून्दी ओन्द, मून्दी एंड़ एन्ने रई, अमा। तो इदिन निमा गे होरमर गे बढ़िया से दव कुना अख़ना चाहिए। नहीं तो अक्कुन तो इसन नीम मल बुझुरआ लगी तो 21 रुपया एन्ने बआ के उरखा कालदर। लेकिन असन जब बिड़ना नू अगर एन्नेम चिल बरचा होले अगर मल बुझुरओ होले दिक्कत मनो कालो। तो आ दिक्कत अक्कुन मुंजना चिअना रई। मला मल समझ नू बरई एन्ने ओन्द एंड़ मून्द तो तेंगा बआ एन और चार बार इसन अक्कुन तेंगदन चिदन और होरमर बुझुरदर होले मानिम दव कत्था रई। तो कोशिश ननके एंदी एंड़ मून्द इय्यम उतारा चिआ गे या A नीम बुझुरआ करतो। अन्नेम एरदत गुचा 19 नंबर अख़दम, सुलेखा केरकेट्टा बआ लगी अख़दम, मानिम अकय दव कत्था। 19 नंबर एरदत नाम, लम्बुस गही एड़पा नू जोक आलर एन्देर नना लगियर। लम्बुस गही एड़पा नू जोक आलर एन्देर नना लगियर। गाड़ी घोड़ा तेम्बा कुद्दा लगियर, नौकरी चाकरी नना लगियर, का खेती पाती नना लगियर। लम्बुस गही एड़पा नू जोक आलर एन्देर नना लगियर। गाड़ी घोड़ा तेम्बा कुद्दा लगियर, नौकरी चाकरी का खेती पाती। 19 नंबर गही मानिम उतारा कमेंट ना। लम्बुस गही एड़पा नू जोक आलर एन्देर नना लगियर। तो अकय दव नीम अख़ा लगी एंगा लग्गा लगी संगी बगरो नीम अकय कमिया आलर टूड़ू बचऊ आलर हिकदर, जे कि अक्कुन जता भी निम्है नेखय हूँ ओन्टा हूँ क्वेश्चन एकतरा हूँ मल बुंकी रई। जमुर गही मानिम उतारा बरचकी रई। अकय दव लम्बुस गही एड़पा नू जोक आलर एन्देर नना लगियर, तो खेती पाती नना लगियर संगी बगरो, मतलब खेती पाती। अन्नेम नाम 20 नंबर एरदत, अंजेलन लोरेंट नू एन्देर नना गे सेब्बा कत्था मल रहचा। अंजेलन लोरेंट नू एन्देर नना गे सेब्बा कत्था मल रहचा। बेचना नलना, टूड़ना बचआ गे और डंडी पाड़ना और भोंगना। तो अंजेलन लोरेंट नू एन्देर नना गे सेब्बा कत्था मल रहचा। बेचना नलना, टूड़ना बचआ गे, का डंडी पाड़ना, का भोंगना गे। ई 20 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना जमुर। अक्कुन ओन्टा एरालदन सरोज कुमारी गही A बरआ लगी, A बरआ लगी, अक्कुन दू झनर गही A बरचा, और नीलम कच्छप गही A बरचा। चले, 20 झन नू अक्कुन ओन्टा खाली नम्है A उतारा बरचकी रई, 22 झन नू एरा हेलरकदन। बाकी बाद अब आकिम ते जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। तो अंजेलन लोरेंट नू एन्देर नना गे सेब्बा कत्था मल रहचा संगी बगरो, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो B मनो कालो, है मला एन्देर गे सेब्बा कत्था मल रहचा, तो टूड़ा बचतआ गे सेब्बा कत्था मल रहचा, है मला इदी गही मानिम उतारा नम्है B मनो कालो। अन्नेम 21 नंबर एरदत नाम गुचा, अंजेला गही टूड़ना बचना बारी एवंदा ढिबा लग्गा लगिया। अंजेला गही टूड़ना बचना बारी एवंदा ढिबा लग्गा लगिया। मुन्दी पंचे, नकदी पंचे, मुन्दी ओन्द और एन्दी मुन्द। तो एवंदा ढिबा लग्गा लगिया संगी बगरो, कमेंट नक तेंगा। अंजेला गही टूड़ना बचना बारी एवंदा ढिबा लग्गा लगिया। अंजेला गही टूड़ना बचना बारी एवंदा ढिबा लग्गा लगिया। जमुर कमेंट ननके। अकय दव जमुर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। अंजेला गही टूड़ना बचना बारी एवंदा ढिबा लग्गा लगिया, तो मुन्दी पंचे लग्गा लगिया संगी बगरो, यानी 35 रुपया लग्गा लगिया है मला, मुन्दी पंचे 35 रुपया लग्गा लगिया। अकय दव जमुर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम एरदत नाम 22 नंबर एरदत संगी बगरो, 22 नंबर नाम एरदत, अंजेला तंग्यो तम्बस गही घोख रहचा का अंजेला गही सिखिरना मुंजरओ होले आद ओन्टे एकसन रओ। बिहार नू, बांग्ला नू, झारखंड नू, राँची नू। 22 नंबर गही उतारा नना, अंजेला तंग्यो तम्बर गही घोख रहचा का अंजेला गही सिखिरना मुंजरओ होले आद ओन्टे एकसन रओ। बिहार नू, बांग्ला नू, झारखंड नू, चैनपुर नू। इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, बांग्ला नू, जेक निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरचकी रई है मला। अकय दव, इते कुना खाली नीम ईरका संगी बगरो अक्कुन 10 गो रहचा, अइते कुना खाली नीम ओन्टा गही नीकिम दो तीन झना गलत चिचकर, बाकी बाद 10 नू दसो सही बरचकी रई निम्है। अकय दव, 20 झना आलर रअदर नीम, 20-22 झना रअदर, अरा अबड़ा में से नू एन्ने मानिम मानिम उतारा बरचकी रई जे अकय दव उतारा बरचकी रई निम्है है मला। अकय दव एन्नेम निम्है तैयारी रहना चाहिए। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत संगी बगरो। एरा 1 नंबर इसन, इन्नेलता एन्देर पुथी तली तेंगा, इन्नेलता एन्देर पुथी तली तेंगा। नाटक, उपन्यास, खीरी, धर्म ग्रंथ। इन्नेलता एन्देर पुथी तली तेंगा, नाटक, उपन्यास, खीरी, धर्म ग्रंथ। पहला नंबर गही उतारा कमेंट ना, इन्नेलता एन्देर पुथी तली, नाटक, उपन्यास, खीरी, धर्म ग्रंथ। इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रई। तो अकय दव एरा हेलरकदन जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो उपन्यास। इन्नेलता एन्देर पुथी तली, तो उपन्यास पुथी तली, जे निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। अन्नेम दूसरा नंबर एरदत, इन्नेलता उपन्यास पुथी ने टूड़की रई। इन्नेलता उपन्यास पुथी ने टूड़की रई। महली लियोनास तिर्की, बिहारी लकड़ा, इग्नेस कुजूर, फाल्बिनुस मिंज। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। इन्नेलता उपन्यास पुथी ने टूड़की रई, महली लियोनास तिर्की, बिहारी लकड़ा, इग्नेस कुजूर, फाल्बिनुस मिंज। मानिम उतारा कमेंट नना जम्मुर गही, जम्मुर गही। तो अकय दव निम्है मुरुख दव निम्है तैयारी रई संगी बगरो, नीम एन्नेम अक्कुन फेर इसन 10-12 गो मेन्ता रई, अइय्या नीम एन्नेम ओन्टा हूँ अमके घसकरआ चा ई PDF ते, है मला। एन्नेम निम्है जम्मुर गही टारगेट उइया कि हुरमिन 100 नू 100 परसेंट और सही लगोन एन। तो अकय दव निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरचा, इदी मानिम उतारा मनो कालो C, igneous Kujur. इन्नेलता उपन्यास पुथी ने टूड़चकी रई तो इग्नेस कुजूरस। अन्नेम तीसरा नंबर रई नम्है, इन्नेलता उपन्यास पुथी एका चान नू बेड़रा? इन्नेलता उपन्यास पुथी एका चान नू बेड़रा? 1962, 1964, 1963, 1959। तो तीसरा नंबर गही भी उतारा कमेंट ना। इन्नेलता उपन्यास पुथी एका चान नू बेड़रकी रई? 1962, 1964, 1963, 1959। अकय दव जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। इन्नेलता उपन्यास पुथी एका चान नू बेड़रकी संगी बगरो, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है, A मनो कालो 1962, जे कि मानिम उतारा बरआ लगी जमुर गही, है मला, जमुर गही मानिम उतारा बरआ लगी 1962, A बरआ लगी। अन्नेम एरदत नाम चौथा नंबर, इन्नेलता पुथी कुँड़ुख़ भाखा गही एन्देर पुथी तली? इन्नेलता पुथी कुँड़ुख़ भाखा गही एन्देर पुथी तली? नाटक, उपन्यास, डंडी, धर्म ग्रंथ। तो एन्देर पुथी तली संगी बगरो कमेंट नना। इन्नेलता पुथी कुँड़ुख़ भाखा गही एन्देर पुथी तली? ऑप्शन रई नाटक, उपन्यास, डंडी, धर्म ग्रंथ। 4 गही एरालदन एन B बरआ लगी जमुर गही। तो उपन्यास बरआ लगी, तो इदी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, उपन्यास मनो कालो, मतलब इदी मानिम उतारा मनो कालो, उपन्यास मनो कालो। इन्नेलता एन्देर पुथी तली, तो ईद उपन्यास पुथी तली। चले कमेंट नना की तेंगके संगी बगरो, और नीम कमेंट नना की तेंगके, इन्नेलता जे पुथी रई, इया एवंदा गोटंग टीप रई, एवंदा गोटंग टीप रई, अदिन कमेंट नना की तेंगके, इन्नेलता पुथी रई, इया एवंदा गोटंग टीप रई, या तो एवंदा गो हनी खीरी रई बआ ओंगदर नीम। बुझुरआ गे। चले, इन्नेलता पुथी रई, कुँड़ुख़ नू एवंदा गोटंग टीप रई, कमेंट नना की तेंगा तो। जमुर गही कमेंट बरना चाहिए। चले, अकय दव मानिम जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। तो एन्ने मेन्ता हूँ मिनी चिई संगी बगरो कि इन्नेलता पुथी नू एवंदा गोटंग टीप रई, एवंदा गोटंग खीरी रई, है मला। तब बाकी होरमर गही पाँचे गोटंग बरना चाहिए, है मला। और पाँचों गोटंग टीप एन्दरा एन्दरा रई, अदिन भी नीम एक बार याद ननके लोके मेद्दो नू, काहे कि ओन्टा टीप चिची और बई कि ईद एका पुथी ती होचका रई, है मला, एन्ने भी चिची मेन्ता, इसीलिए इदिन भी नमा गे अख़ना रई। अकय दव जमुर गही 5 बरआ हेलरकी रई। अन्नेम नाम गुचा पाँचवा नंबर एरदत नाम, इग्नेस कुजूरस एन्देर पुथिन ख़ोंड़हा मझी ओथरस? इग्नेस कुजूरस एन्देर पुथिन ख़ोंड़हा मझी नू ओथरस? इन्नेलन्ता, कुँड़ुख़ ग्रंथ, कत्थाइन, कइलगा। पाँचवा गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। इग्नेस कुजूरस एन्देर पुथिन ख़ोंड़हा मझी ओथरस? इन्नेलन्ता, कुँड़ुख़ ग्रंथ, कत्थाइन, कइलगा। पाँचवा गही A बरआ लगी निम्है एरालदन इन्नेलन्ता। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, इन्नेलन्ता मनो कालो, A मनो कालो इदी गही मानिम उतारा, जे निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। अन्नेम छठा नंबर एरदत नाम, इन्नेलता उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग टीप रई, एदेरा। बेंजा चिच्चा, इन्नेलता उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग टीप रई? ऑप्शन रई मूंद गोटंग, पंचे गोटंग, एंड़ गोटंग, नाग गोटंग। चले छठा नंबर गही और एक बार उतारा नना चिआ। इन्नेलता उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग टीप रई? मूंद गोटंग, पंचे गोटंग, एंड़ गोटंग, नाग गोटंग। बाते राचकन मेनो और मेंजा चिच्चा एरा। और एन्नेम निम्है बिड़नन भी मेनो चोले निमा गे कोई भारी भरकम मेन्ता अम्मा लगो, मुरुख से बा लगो ईद। पाँच गोटंग बाया हाथ की खेल लगो। अकय दव निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, इदी गही मानिम उतारा नम्है B मनो कालो, पंचे गोटंग मनो कालो, है मला, ईद पाँच गोटंग रहचा, पाँच गो रहचा। अन्नेम सतवा नंबर एरदत, सतवा नंबर एरदत, अंजेला ओन्टा एन्दरा रहचा, कुकोय, कुक्कोस, अयंग, मुक्का। अंजेला ओन्टा एन्दरा रहचा, कुक्कोस, कुकोय, कुक्कोस, अयंग, मुक्का। कुकोय उतारा बरआ लगी एरा लगदन एन। नीम स्पीड उतारा ननके संगी बगरो, अंजेला ओन्टा एन्दरा रहचा, कुकोय, कुक्कोस, अयंग, मुक्का। तो अकय दव इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, कुकोय रहचा। प्रकाश उराँव बअर कादस कि पेल्लो रहचा, नया ऑप्शन कमआ हेलरदस। तो इदी ही मानिम उतारा नम्है मनो कालो, कुकोय रहचा, है मला। चले, अन्नेम नाम एरदत गुचा आठवाँ नंबर, आठवाँ नंबर एरदत नाम, अंजेला गही एका पद्दा तली, अंजेला गही एका पद्दा तली, चान्हो, कड़गे, मुड़मा, चोरैया। 8 नंबर गही मानिम उतारा एन्दर मनो कालो, कमेंट ना। अंजेला गही एका पद्दा तली, चान्हो, कड़गे, मुड़मा, चोरैया। तो अंजेला गही एका पद्दा मनो कालो, चान्हो, कड़गे, मुड़मा, चोरैया। तो अकय दव संगी बगरो मानिम, जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो, कड़गे मनो कालो। एका पद्दा रहचा, तो कड़गे पद्दा रहचा, जे कि निम्है भी जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। इदी गही मानिम उतारा मनो कालो B। अन्नेम नाम नवा नंबर एरदत संगी बगरो, नवा नंबर, अंजेला तम्बस गही एन्देर नामे तली, लम्बू, लिम्बू, झुम्पा, परतो। अंजेला तम्बस गही एन्देर नामे तली, लम्बू, लिम्बू, झुम्पा, परतो। तो 9 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। अंजेला तम्बस गही एन्देर नामे तली। तो नीम एकासे एरा ओंगा लगदर संगी बगरो, एकासे एरा तन्नी कुना खाली के बस मिस्टेक नना, बस फिर एका तरा मिस्टेक मनो कालो, कोई ठिकाना मा मनो कालो, है मला। अंजेला तम्बस गही एन्देर नामे तली, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो। इदी गही मानिम उतारा एरदत, अंजेला तंग्यो गही नामे हिके तेंगा। अंजेला तंग्यो गही एन्देर नामे हिके तेंगना रई, सुरजो, पेंड़े, पुनिया, देवकी। तो अंजेला तंग्यो गही एन्देर नामे हिके तेंगना संगी बगरो, सुरजो, पेंड़े, पुनिया, देवकी। तो पेंड़े निम्है जमुर गही बरआ लगी एरा लगदन। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, पेंड़े मनो कालो, जे कि निम्है ढेरे बग्गे संगी बगर गही मानिम बरआ लगी, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो, पेंड़े मनो कालो। अन्नेम 11 नंबर एरदत संगी बगरो, 11 नंबर, अंजेला एकसन रआ लगिया। अंजेला एकसन रआ लगिया। ऑप्शन रई, एक्का बबुस गही एड़पा नू, एना गही एड़पा नू, पुनिया गुया या धुनकू गही एड़पा नू। अंजेला एकसन रआ लगिया, कमेंट नक तेंगा, एक्का बबुस गही एड़पा नू, टेना गही एड़पा नू, पुनिया गुया और धुनकुस गही एड़पा नू। तो अकय दव निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। अक्कुन जता नाम एरा होआ इरकत ले होचकत 20 गो मेन्ता इरकत ले होचकत संगी बगरो। 20 गो नू निम्है नेखय भी खाली इरकन खेले खेले ओन्टा गे मेन्ता गही जे रहचा आद नन्ना उतारा बरचा, जुदम बरचा, बाकी बाद हुरमी गही मानिम उतारा बरचा। 100% नू 100% सही लहोचकदर नीम, है मला। एन्नेम निमा गे कन्फ्यूजन मल्ला, धुकचुकुरना मल्ला मन्ना, एन्नेम निमा गे तैयारी नन्ना रई, है मला। अन्नेम गुचा अक्कुन नम्है और इंटरेस्टिंग मेन्ता चइल बरचा इसन, और इंटरेस्टिंग मेन्ता चइल बरचा एरा होले इसन। पहला नंबर नू रई, कुँड़ुख़ एका परिवार ता भाखा तली। ऑप्शन रई, आर्य, द्रविड़, ऑस्ट्रिक, बर्मी। बचताचका रअदन तो इबड़ा ती एल्चना गुट्ठी एन्दरा हूँ मल्ला संगी बगरो, उतारा नन्ते काना रई, है मला। इदिन बचताचका रअदन तिंका रअदन एन। हाँ, और जमुर गही अन्नेम कॉन्फिडेंस से उतारा हूँ बरआ लगी एरा हेलरकदन एन। कुँड़ुख़ एका परिवार ता भाखा तली, तो इदिक मानिम उतारा नम्है मनो कालो, B मनो कालो द्रविड़, जे कि नीम आ बग्गे कॉन्फिडेंस से उतारा हूँ ननालदर संगी बगरो, अके दव कत्था, एन्नेम तो उतारा चाही। सिंगर सुखरमनी 100% बअर की रई मानिम, तो एन्नेम 100% अपने आप नू रअना कि सही रई, मतलब सही रई, या एन्दरा भी अतरा इतरा मल्ला घसकरना, है मला। तो मानिम निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा, कुँड़ुख़ एका भाखा परिवार ता भाखा तली, तो ईद द्रविड़ ता हकी। अन्नेम इसन एरा दूसरा नंबर संगी बगरो, कुँड़ुख़ गही अयंग कत्था एन्दरा तली। कुँड़ुख़ गही अयंग कत्था एन्दरा तली, तो ऑप्शन रई हिंदी, नागपुरी, कुँड़ुख़, मुंडा। तो दूसरा नंबर की मानिम उतारा एन्दरा मनो कालो, अब दूसरा नंबर की कमेंट ना, कुँड़ुख़ गही अयंग कत्था एन्दरा तली, हिंदी, नागपुरी, कुँड़ुख़, मुंडा। तो अकय दव एरा हेलरकदन जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। कुँड़ुख़ गही अयंग कत्था एन्दरा तली, तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो कुँड़ुख़, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, कुँड़ुख़ मनो कालो, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम तीसरा नंबर एरदत संगी बगरो, तीसरा नंबर एरदत, कुँड़ुख़ लेखाम एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई। कुँड़ुख़ लेखाम संगी बगरो, कुँड़ुख़ लेखाम एका भाखा रई जे आ द्रविड़ परिवार नू बरई। मगही, भूमिज, खोरठा, मालतो। तीसरा नंबर की उतारा कमेंट ना संगी बगरो। अब तीसरा नंबर की उतारा कमेंट ना, कुँड़ुख़ लेखाम एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई। मालतो। कुँड़ुख़ लेखाम एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई, तो अकय दव निम्है जमुर गही मानिम उतारा रई संगी बगरो, इदी गही मानिम उतारा मनो कालो निम्है मालतो, जे जमुर गही मानिम उतारा बरचा, नेखय भी अतरा इतरा मल घसकरा उतारा एरा हेलरकदन। अन्नेम एरदत नाम गुचा चौथा नंबर, अन्नेम एरदत चौथा नंबर, कुँड़ुख़ कत्थायन पुथी नेखय टूड़का तली। चौथा नंबर एरा, कुँड़ुख़ कत्थायन पुथी नेखय टूड़का तली। महावीर अरा महामनी, महावीर अरा शांति, महावीर अरा चौंठी, महावीर अरा बसंती। तो चौथा नंबर की मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नन्ना रई। कुँड़ुख़ कत्थायन पुथी नेखय टूड़का तली। महावीर अरा चौंठी, C, C उतारा बरआ लगी एरा हेलरकदन संगी बगरो। अकय दव मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन एन, कुँड़ुख़ कत्थायन पुथी नेखय टूड़का तली, तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, महावीर उराँवस अरा चौंठी उराँव गही टूड़का तली, है मला, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला, जमुर गही मानिम उतारा बरआ लगी अकय दव, कुँड़ुख़ कत्थायन पुथी नेखय टूड़का तली, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, महावीर उराँव अरा चौंठी उराँव, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम पाँचवा नंबर संगी बगरो, कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन बअनर, चाला टोंका, मड़ई, धुमकुड़िया, चाली। तो इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना रई। 5 गही धुमकुड़िया और C, C उतारा ननालदर नीम एरा हेलरकदन एन। मड़ई, सिंगर सुखरमनी मड़ई भी उतारा नना लगी एरा लगदन एन। ई तो अकय से बरआ चाही, नेखा करे भी उम्मीद मा नंजकचकन गलत बरना गही, मलदव उतारा बरना गही। कोई बात मला, अक्कुन ते नीम अख़ोर कालोर, कुँड़ुख़र नम्है लुरकुड़िया एड़पन एन्देर बअनर, तो धुमकुड़िया बअनर, है मला। लुरकुड़िया मने स्कूल। तो कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन एन्देर बअनर, तो नम्है धुमकुड़िया बअनर। इदी गही मानिम उतारा C मनो कालो। अन्नेम छठा नंबर एरदत, छठा नंबर एरदत, कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी। कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी। मून्द, एंड़, ओन्द, नाख। छठा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी। मून्द, एंड़, ओन्द, नाख। तो अकय दव एरा हेलरकदन निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी। कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो नम्है B मनो कालो, इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो, एंड़ बरन गही मनी। सरह तोड़, हरह तोड़। तोड़ एवंदा बरन गही मनी, एंड़ बरन गही मनी, सरह तोड़, हरह तोड़। अन्नेम नाम एरदत गुचे इसन, सतवा नंबर एरदत संगी बगरो, सतवा नंबर सरह एंड हरह। अकय दव नीम एन्नेम कमेंट भी नना संगी बगरो, अख़दर अदिन और कमेंट नना चा, अकय दव मनो कालो। अन्नेम सतवा नंबर, काहे कि एन जोक कत्था बआ ओंगदन, जोक कत्था मल बआ ओंगदन। लेकिन नीम अदिन कमेंट नंदर चिदर होले, बअदन चिदर होले रिपीट मनी काली जामोर गही, है मला। सरह तोड़न कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी। अब सरह तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी। एंड़, मून्द, नाख, पंचे। सतवा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। सरह तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी। सतवा नंबर गही कमेंट ना। एंड़, मून्द, नाख, पंचे। सतवा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, अदिन कमेंट ना। चले। तो सरह तोड़ नम्है कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो A। जे यानी एकासे कंफ्यूजन मंजकर केरकर पता मला, पहें इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, A मनो कालो। ईद, हाँ, प्रकाश उराँवस एरा मानिम अकय उतारा, दव उतारा नंजस, दिघा सरा अरा सन्नी सरा। है मला, दिघा सरा अरा सन्नी सरा इदी गही मनी काली संगी बगरो। सरह तोड़ एवंदा बरन गही मनी, तो एंड़ बरन गही मनी। और एंड़ बरन एन्देर एन्दरा, दिघा सरा और सन्नी सरा। अन्नेम गुचा आठवाँ नंबर एरदत संगी बगरो, आठवाँ नंबर एरदत, कुँड़ुख़ नू बकपुन गही एव गोटंग काया मनी। कुँड़ुख़ नू बकपुन गही एव गोटंग काया मनी। ओन्द, एंड़, पंचे, आख। कुँड़ुख़ नू बकपुन गही एव गोटंग काया मनी। ओन्द, एंड़, पंचे, आख। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। तो कुँड़ुख़ नू बकपुन गही एव गोटंग काया मनी काली। तो 8 गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो। 8 गही तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो संगी बगरो, बकपुन। बकपुन गही एवंदा डाड़ा मनी काली, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है B, एंड़। तो एरा लेवा इसन नन्तु, इसन उतारा हूँ बरआ लगी एरालदन, कुँड़ुख़ नू बकपुन गही एवंदा डाड़ा मनी, तो साधु एंड बाधु बकपुन है मला, साधु एंड बाधु बकपुन मनी काली। साधु मलका और बाधु एन्ने भी उतारा नंजकादर अकय दव। तो इदिन नीम सौकेट नू बुझा काला संगी बगरो, साधु और बाधु दू गो मनी काली नम्है बकपुन है मला। अन्नेम नाम गुचा एरदत संगी बगरो, नवा नंबर एरदत, अमर उराँवस भी साधु बअर कादस, अकय दव। अन्नेम नाम गुचा नवा नंबर एरदत, कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी। कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी। तो ऑप्शन एरा, ओन्द, मून्द, नाख, पंचे। तो कुँड़ुख़ नू नम्है रई जे आद मेद एवंदा बरन गही मनी। ओन्द, मून्द, नाख, पंचे। इदी उतारा नंजमोर। मुन्द बरन गही मनी, यानी तीन गो मनी, तीन गो मनी, जे कि एन्दरा एन्दरा मनी नीम कमेंट भी नना संगी बगरो, ताकि निम्है रिवीजन हूँ मनो कालो, अदी चलते निमन एन कमेंट नन्तादन है मला। अन कन्फर्मेशन एन नन्दा चिदन का सही रई का मला। तो प्रकाश उराँवस नंजस मेत मेद, मुक्का मेद, आलो मेद। सिंगर सुखर मानिम नना लगी मेत मेद, आलो मेद, मुक्का मेद। अकय दव मानिम उतारा बरआ लगी। तो एरा संगी बगरो, ई नम्है तीन गो गा रई दिम, लेकिन और ओन्टा इसन एन हनी यूट्यूब नू डलचकचकन एक नंबरिया और एन असन नंजकचकन हुरमी मेद, हुरमी मेद एन्ने भी नंजकर की तइकचकन ऑप्शन नू, तो नीम एन्देर नंजकचकर हुरमी मेद नू भी नीकिम कमेंट नंजर चिचकचर का अल्ला एका मेद हकी, तो हुरमी मेद हकी। तो अल्ला एका मेद हकी, तो हुरमी मेद, तो हुरमी मेद एका तरले नम्है तीन गो मंजा, चार गो मंजा केरा, मतलब नम्है तीने गो मेद मनी, मुन्द गोटंग मेद मनी, तो हुरमी मेद एका तरले नीम चार गो जोड़चका चिचकर रहचकर। तो अन्ने बात रई, अदिन एन एरदन का ने एंग्है रेगुलर स्टूडेंट रअनर मला अबड़र कभी गलती मल नन्नर, लेकिन ने ओन्टा दुगो पुना रअनर अबड़र काले दिम गलती मनी काली। सुलेखा बआ लगी मुक मेद, आलो मेद, मेत मेद है मला, मुक्का मेद अरा आलो मेद और मेत मेद। अकय दव मानिम उतारा, तो नीम इया ध्यान चिके है मला। हाँ, सुलेखा केरकेट्टा अल्ला एन्देर बआ लगी आलो मेद हकी मानिम। तो अन्नेम अकय दव मनो कालो मेत मेद, मुक मेद और आलो मेद अमर उराँवस बआलस। अकय दव मानिम, हुरमी मेद मल मनी। एन हुरमी मेद भी ऑप्शन डालचका रहचकन, तो हुरमी मेद भी निम्है बरचकी रहचा। मतलब निम्है मल बरचकी रहचा, लेकिन कमेंट नंजका रहचर। और एन ईरकन एंग्है पुना स्टूडेंट जे ख़द्दर रहचर अबड़र दिम अबड़र अन्ने कमेंट नंजका रहचर, है मला। कोई बात मा। अब गुचा नम्है इसन एरा संगी बगरो, इसन नम्है संगी बक रई, है मला। अब नम्है जोक संगी बक रई, और नम्है गुसन बेड़ा हूँ बग्गे मल्ला, नम्है गुसन बेड़ा हूँ बग्गे मल्ला, और 20 मिनट रई, और संगी बक नम्है ओन्दा एरा ओंगदत गुचा एरदत। अन्नेम एरदत, लूर बग्गे ही संगी बक तेंगा चाजा, लूर बग्गे ही संगी बक एन्देर मनो कालो चाजा। खटना, बेचना, लच्छन, बचना। लूर बग्गे ही संगी बक एन्देर मनो कालो चाजना रई। लूर बग्गे ही संगी बक एन्देर मनो कालो संगी बगरो। तो लूर बग्गे ही संगी बक एन्देर मनो कालो लच्छन, जे निम्है जमोर की मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो लूर लच्छन। संगी बक मनो कालो लूर लच्छन, जे जमोर की मानिम उतारा बरचा। अन्नेम एरदत, अन्नेम एरदत आगे संगी बगरो 107 नंबर रई। ऊखा बग्गे ही संगी बक कमा, ऊखा बग्गे ही संगी बक कमा, संधि, टोड़ंग, कोंड़ा, माखा। ऊखा बग्गे ही संगी बक कमना रई, ऑप्शन रई संधि, टोड़ंग, कोंड़ा, माखा। तो ऊखा बग्गे ही संगी बक एन्देर मनो कालो, जमोर स्पीड कमेंट नना संगी बगरो, इबड़ा हुरमित सेब्बा सेब्बा रई, लेकिन फिर भी निम्है प्रैक्टिस जितना खवाएँ रओर उतना प्रैक्टिस मनो, आ बात एंगा पता रई। अदी चड्डे भी एन बार बार ले ओन्दरदन। तो ऊखा बग्गे ही संगी बक एन्देरा मनो कालो, तो इदी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो माखा, जे कि जमोर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्ने मुन्दा एरदत नाम गुचा 108 नंबर रई, इसुंग बग्गे ही संगी बक टूड़ा। इसुंग बग्गे ही संगी बक टूड़ा संगी बगरो, इसुंग बग्गे ही संगी बक टूड़ना रई। इदी मानिम उतारा एन्देर मनो कालो, ऑप्शन रई सिंदरी, बालका, मरचा, धनिया। तो इसुंग बग्गे ही संगी बक एन्देर मनो कालो, सिंदरी, बालका, मरचा, धनिया। तो अकय दव एरा हेलरकदन एन, जमोर गही मानिम उतारा बरआ लगी, इसुंग बग्गे ही संगी बक टूड़ना रई। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है A मनो कालो संगी बगरो, सिंदरी, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। इसुंग बग्गे संगी बक एन्देर मनो कालो, सिंदरी मनो कालो, जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम 109 नंबर रई, साड़ा बग्गे गही संगी बक कमआ। साड़ा बग्गे गही संगी बक कमआ संगी बगरो। ऑप्शन रई, नासगो, खट्टर, साड़ी, ससरायर। इसुंग गही बालका बअर कदस प्रकाशस, पहें इसुंग गही बालका मल मनो, इसुंग सिंदरी मनो। हाँ मला, इसुंग सिंदरी मनो मानिम उतारा। 109 एरदत नाम गुचा, साड़ा बग्गे गही संगी बक तेंगना रई। तो 109 गही मानिम उतारा मनो कालो साड़ी, जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। हाँ मला, साड़ा बग्गे गही संगी बक मनो कालो साड़ी, जेक जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम 110 नंबर कादत नाम, बीजना बग्गे गही संगी बक टूड़ा। बीजना बग्गे गही संगी बक टूड़ा। ऑप्शन रई, खोजना, बिड़ना, चाखना, खतरना। 110 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। 110 गही बीजना बग्गे गही संगी बक टूड़ना रई। तो 110 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, चाखना मनो कालो, है मला, बीजना चाखना। इदिग मानिम उतारा मनो कालो, बीजना चाखना मनो कालो, है मला। इदिग मानिम उतारा मनो कालो, बीजना चाखना। तो अब नीम अक्के कालके 110 गही एन्देर मनो कालो, C मनो कालो, बीजना चाखना। अन्नेम नाम गुचा 111 नंबर एरदत, टोड़ंग बग्गे गही संगी बक तेंगना संगी बगरो, टोड़ंग बग्गे गही संगी बक तेंगा। ऑप्शन रई, परता, कंक, टटखा, गड्डी। टोड़ंग बग्गे गही संगी बक कमआ संगी बगरो, परता, कंक, टटखा, गड्डी। तो टोड़ंग बग्गे गही संगी बक नम्है मनो कालो, परता मनो कालो, है मला। टोड़ंग ही, टोड़ंग परता। इदी मनो कालो संगी बक, A मनो कालो टोड़ंग परता। अन्नेम नाम एरदत, 112 नंबर एरदत संगी बगरो, 112 नंबर, ख़ेख़ेल बग्गे गही संगी बक तेंगा। ख़ेख़ेल बग्गे गही संगी बक तेंगा। ऑप्शन रई, नगड़ा, ढोल, पेंड़े, शंख। ख़ेख़ेल बग्गे गही संगी बक तेंगना संगी बगरो, ख़ेख़ेल बग्गे गही संगी बक तेंगा। ऑप्शन रई, नगड़ा, ढोल, पेंड़े, शंख। 112 नंबर एन्देर उतारा मनो कालो, ख़ेख़ेल बअर कदन, सॉरी, खेल बग्गे गही संगी बक टूड़ना रई, है मला, बाते बाते एंग्है करे भी एन्देरा बरआ हेलरई। खेल बग्गे गही संगी बक तेंगना रई, नगड़ा, ढोल, पेंड़े, शंख। तो अकय दव निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, इदिग मानिम उतारा मनो कालो नगड़ा। खेल बग्गे गही संगी बक एन्देरा मनो कालो, तो इदिग मानिम उतारा मनो कालो नगड़ा। अन्नेम नाम एरदत, 13 नंबर एरदत, अकय दव जमुर गही मानिम उतारा बरआ लगी एरालदन एन। ढेलका बग्गे गही संगी बक तेंगा चाजा संगी बगरो, ढेलका बग्गे गही संगी बक चाजा। ऑप्शन रई, ढेलपोरा, ढेलमुगरा, पखना, खज। नीलम बआ लगी खेल बग्गे गही नगड़ा मनो कालो, है मला। खेल बग्गे गही नगड़ा मनो कालो। अन्नेम एरदत नाम ढेलका बग्गे गही संगी बक एन्देरा मनो कालो, चाजना रई, ढेलपोरा, ढेलमुगरा, पखना, खज। तो इदिग नम्है मानिम उतारा मनो कालो पखना, जेक निम्है जमुर गही ढेलका पखना, जे जमुर गही निम्है मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम 114 नंबर एरदत संगी बगरो, 114 एरदत, उज्जना बग्गे गही संगी बक तेंगा। उज्जना बग्गे गही संगी बक तेंगना रई, ऑप्शन रई, ओक्कना, खेना, मोख़ना, बिज्जना। तो उज्जना बग्गे गही संगी बक तेंगा संगी बगरो, एन्देर मनो कालो से, उज्जना बग्गे गही संगी बक तेंगा, ओक्कना, खेना, मोख़ना, बिज्जना। तो 114 गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, D मनो कालो नम्है, एन्दरा मनो कालो, उज्जना बिज्जना, उज्जना बिज्जना मानिम उतारा मनो कालो, है मला, उज्जना बिज्जना, अमर उराँवस गही मानिम उतारा बरआ लगी, इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, उज्जना बिज्जना, जे कि ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरचा, है मला। स्टोरी वाला कहानी तो पूरा रट्टा लउचका जैसे एकदम मानिम उतारा नंदा चिदर, मगर इया निम्है जुदम जुदम नन्ना नन्ना उतारा बरई, कोई बात मल्ला, एन्नेम केरमे केरमे प्रैक्टिस नन्ते रओ तो दव मनो कालो। उज्जना बिज्जना। अन्नेम गुचा एरदत, मुन्द एरदत नाम गुचा। 96 नंबर एरदत संगी बगरो, 96 नंबर। लौना बग्गे संगी बग तेंगा। लौना बग्गे संगी बग तेंगा संगी बगरो, ऑप्शन रई। तो लौना गही नम्है मानिम उतारा मनो कालो, पसना मनो कालो, है ना, लौना पसना। इदी गही मानिम उतारा मनो कालो, 96 गही नम्है मनो कालो, D मनो कालो, लौना गही एन्दरा मनो कालो, पसना मनो कालो, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम 97 एरदत नाम, 97 नंबर, एसना बग्गे ही संगी बग कमआ, एसना बग्गे ही संगी बग कमआ, ऑप्शन रई, प्रकाश उराँव लौना पसना मानिम, एसना बग्गे ही संगी बग कमआ, मुर्चना, खोजना, जोड़ना, खच्चना। 97 नंबर गही उतारा कमेंट नना संगी बगरो, एसना बग्गे ही संगी बग